संसाराक लॉकडाऊन जावन गोरेंच आमकां एकमेवला लिसांव फामिली घरांतूच उरोन मागणी कोत्ता तिसरी मोसां आतां संसाराक गोमले गोरजेचे म्हूण देवाचे बेसांव पूण आमी गोरवाचे घेवन भोंवतात पोजिसां लॉकडाऊन सुरू जाल्लें तेन्ना हांव गेलोलो सुपरमार्केटीन त्या दिसाक लोकांचें आपस्वार्थीपण दिसून आयलें ते लुटीन एको स्टोरेन दुदाची बॉक्सां काडली एकूच मिनोतीन असल्या मनशाक लागून लायनींग आसल्या